सब कोई कहेला ना कि देवर साथे रहम, ससुर साथे, भसुर साथे, तो हम अपने लवर साथे रहम। ना रहे ना रहे। मरद में कौन कमी बा? कमी होके चाहे ना होके हम रहबे ना करम। ना रहे ना तार जनबे ना करी तो मेहरानू दूसर साथे फरार ना होई। तो कहीं ना कहीं ऐसा कहता नहीं कि रोगो भाग जाम का। त का समय यही लग बाद हमरो कोई से प्यार है तो हमहू भाग जाई। कहीं तोनियो मंडे रही ह, तार मरद बिगड़ गइल बा, तोनियो दूसरा से प्यार करी ह, आ दूसरा संगे भाग जियो। दूसरा साथे भाग जाई ह। आ माथा के सिंदूर जौन बा, अरे उ लगैले रही उ तो कुंवारो लगा के चलत है। माथा में जौन सिंदूर चमकत ई के कर। अरे ई नाम खाती भतार के अपन में हर होकी केतनो भी सुंदर दूसरा के कोठी निहरबे करी। हां अच्छा रोगो कभी ना निहारेले ना कहा निहारले इतना हम सोच समझ के जानी, हम सोचे नहीं कि हमार मर्द हमके निहार के देखे बाकी कभी देखबे ना करे। और कोई से प्यार भइल बा, समय आए के बाद हम बता दे। हम अभी प्यार नहीं के भाई अभी भइल बा बाकी समय आए के बाद पूरा पब्लिक में बता आई सुन ली मरद जी हई हिया के प्यार हो गइल बा रोरा मेहरारू जी के आई भागों के कहता नहीं कहीं ना कहीं दूसरा संगे फरार हो जाए संहारी। क्या भैया अभी सोचल बानी अगला जिंदगी में मिल जाई तो कोई आई तो जिंदगी से मिल जाए। अभी हमारे पास में वायरल भौजी मौजूद हैं जो कि इंस्टाग्राम फेसबुक पे काफ़ी ज़्यादा धमाल मचाई हुई हैं और आपको बता दें कि अभी काफ़ी ज़्यादा ट्रेंडिंग चल रही है। क्या नाम है भौजी आपका? हमका नाम तो ऐसे सीमा देवी है, बाकी ऐसे नाम हमारा चैनल के हमार भौजी वन। हमार भौजी माने हमार भौजी वन माने हमार भौजी चैनल का नाम चैनल के नाम है। हाँ सबके भौजी हैं ना, हाँ सबके भौजी हैं। बड़ बुजुर्ग जितना लोग बा सबके भौजी हैं। नहीं बुढ़वन के थोड़े भौजी हैं, उन्हीं के बेहू बहू बटी हैं। तब का हमार भौजी बोल रही तो है? ये जितना जवान देवर लोगन बानी उन्हीं लोग के भौजी हनी। अच्छा कितना दिन से वीडियो बनाओ थे? ऐसे हो गई 1 साल। 1 साल से वीडियो बनाओ थे? हाँ केकरा के देख के नहीं वीडियो बना? वीडियो देख के और मोबाइल पर देखा तो हम भी सोचते रहेंगे कि हम भी इंजॉय करी कुछ वीडियो। अभी काफ़ी भौजी बानी मार्केट में वायरल होता नहीं कहीं ना कहीं देखा तो कि एगो गोरखपुरिया भौजी बानी गोरखपुर में, गोपालगंज में बड़ी गोपालगंज वाली भौजी, सिवान में बड़ी डिम्पल भौजी। अभी काफ़ी भौजी लोग के ट्रेंड चलता, एक बारे में क्या कहना चाहता है? कहाँ कहल चालता नहीं, सब कोई अपन अपन काम करता अपन अपन अनुसार, वैसे ही हम भी लगल बानी। रोगो लागल बानी। हस्बैंड कहाँ बानी? हस्बैंड क्या करें? हस्बैंड हमार मजदूरी करल, हमरा के देखबे ना करेलन। ना देखेले माने ना ही देखेला। फिर लइका फइका बाने कि नहीं कोई? लइका फैका अभी सोचल बानी अगला जिंदगी में मिल जाई तो कोई आई तो जिंदगी से मिल जाई। लइका उइका नहीं खसन बाल बच्चा? नहीं हस्बैंड जनबे ना करलन तो लइका कहाँ से होई? तो फिर क्या कह चाहते हो? अभी काफ़ी मार्केट में ऐसा चलता है कि भौजी लोग वायरल होता लो दूसरा संगे फरार हो जाता लो, भाग जाता लो। तो का करी, भातार जनबे ना करी तो मेहरानू दूसर साथे फरार ना होई। तो कहीं ना कहीं ऐसा कहता नहीं कि रोगो भाग जाम का। तो का समय यही लग बाद हमरो कोई से प्यार है तो हमहू भाग जाई। ये महाराज रोगो प्यार हो जाई, काहे ना प्यार मरद के छोड़ दे। काहे ना छोड़ दे, उस समय पाके छोड़िए दे के बा। तो क्या कह चाहता नहीं अपना मरद के बारे? गाना एगो देखते भाई, अपन में हर होकी केतनो भी सुंदर दूसरा के कोठी निहरबे करी। हाँ अच्छा रोगो कभी ना निहारेले ना कहा निहारले इतना हम सोच समझ के जानी, हम सोचे नहीं कि हमार मर्द हमके निहार के देखे बाकी कभी देखबे ना करे। कितना दिन भइल शादी भइला? और शादी भइले 2 साल हो गए। 1-2 साल भइल। हाँ। बाल बच्चा? बाल बच्चा भी एगो अलग लेके। बाल बच्चा नहीं कहीं ना कहीं मरद के देन हो कि नहीं खन आखिर आओ नहीं पतिए के सुख नहीं के तो और का। तो मरद काहे रहुआ से खापा बने ई बताई? पता ना काहे खापा बाने। कहीं रहुआ में कमी नहीं खेन? नहीं हमरे में का कमी है, ऊपर नीचे माछा दिखाइए दे 2 दिन तक। तो कहीं कोनो ठीक बा कि सकलवा खाली बा और उहंकारा के नजर में कहीं दूसर चीज होखे? नहीं ऐसन बात कहीं पूछो, दूसरा से प्यार रहुए नहीं खेन? ऐसन बात बता दी तो हमरो कोई से प्यार भइल बा, समय आए के बाद हम बता दे। हम अभी प्यार नहीं के भाई अभी भइल बा बाकी समय आए के बाद पूरा पब्लिक में बता। आई सुन ली मरद जी हई हिया के प्यार हो गइल बा रोरा मेहरारू जी के आई भागों के कहता नहीं कहीं ना कहीं दूसरा संगे फरार हो जाए संहारी। हम साफ सुथरा बात बताते नहीं ना, भसुर ना देवर साथे हम यार साथे रहे। आगे क्या कह चाहता नहीं? आगे ये कहल चाहत नहीं कि जितना मैंने वीडियो में देखत जे सपोर्ट करी जा कि भाई हमरो हस्बैंड हमरा के मदद नहीं करे, दूसरा के देखेलन केतनो हम सोच समझ जी हमरे को देखबे ना करेलन तो भाई हमहू कोई पर नजर दिखेबे ना करब। अच्छा वीडियो बनावे तो घरवा के लोग ना बोले और मरद ना बोले ले? अरे घर के लोग सब कोई बोलेला, हम ऐसे घर से अलग रहनी डेरा लेके। डेरा लेकर रहे? हाँ। मरद के छोड़ देले बानी? मरद के छोड़ दिल बानी। सब कोई कहेला ना कि देवर साथे रहम, ससुर साथे, भसुर साथे, तो हम अपने लवर साथे रहम। लवर साथे रहे? हाँ। खुला चैलेंज बा मरद के? हाँ खुला चल। कहाँ बाने लवर? अभी लवर कहीं होई हन अभी बाने नहीं? बाढ़े कहाँ बाने? बाकी ये वीडियो बनाई है। तो फिर आई माथा में जौन सिंदूर चमकत ई के कर? अरे ये नाम खाती भतार के बा। मगर कहीं ना कहीं दिल में यार बसल बा। हाँ बाकी कहीं ना कहीं दिल में यार बसल है। यार खातिर का कहे? यार खाती क्या कहें बताइए। सबसे पहले तो बता दी कि हईसन भौजी भाई अभी के टाइम में मिलल बड़ा मुश्किल बा कि खुला अपना मरद के चैलेंज देता नहीं कि हमार मरद जौन बाने इनके के छोड़ देले बाने कोनो बात नहीं कि आई अभी जौन बानी दूसरा के साथ प्यार करता नहीं है, दूसरा संगे भाई के भी राजी बानी। और भौजी बताई का कुछ कहे चाहते हैं? अब क्या कहें बताएं, ये कहा चाहत नहीं कि अपन मेहरानू के आज के डेट में अपना अपना मेहरानू के ध्यान दी जा।
अगर मेहरानू के अपना प्यार ना दे हम तू मेहरानू कहाँ जाई? जैसे भात रोटी ऐसा प्यार मिली तबे ना मेहरानू रही। अच्छा सबके साथ ऐसा थोड़े ना होला। काहे बहुत लेडीज भाई बहुत आदमी बन के अपन मेहरानू घर में छोड़ के दूसरा साथे प्यार करे लागत हो तो मौगियो तो करिए सन ने। अच्छा तो उ लोग खातिर इहे बतिया का कहे चाहता है तनी बताई जेकर मर्द बिगड़ जाता रहे दूसरा संगे प्यार करता रहे। तो हम ये कहल चाहते नहीं बहिनी तोनियो मंडे रही ह तार मर्द बिगड़ गइल बन तो तोनियो दूसरा से प्यार करी ह आ दूसरा संगे भाग जियो। दूसरा साथे भाग जाइए। आ माथा के सिंदूर जौन बा अरे उ लगैले रही उ तो कुंवारो लगा के चलत है। कुआरो लगा चल तनी ओइ से रहुओ लगा तनी ओकरा बाद ले बने। में बसता है दोसर कोई और माथा में दोसर कोई। हाँ दूसर कोई अच्छा रहुआ घर वाला कोई बोलेला कि ना कुछ? घर वाला के बात के हम फर्के ना ली ना अपना मायके के बात के फर्क ना लेनी। कोई की बात के हम फर्क माइके के हमर खर्चा चलाता अभी खर्चा राउट के चलावता। हमर यार चलावता। अब देखो ना हई खुला चैलेंज है देखिए फिर हई यार से शादी कब करें? अरे करब ना माने समय एक बार खुद कर ले हम। समय आई तो कर ले हम। हाँ कर मर्द के छोड़ दे हम मर्द के काहे ना छोड़ देम? तो कहीं ना कहीं मर्द के तरह वो अभी छोड़ देले बानी उ तो माथा पर सिंदूर जौन बा खाली नाम का। मर्द के छोइला 6 महीना हो गइल 6 महीना से हम डेरा लेके रहे नहीं। तो माने रहुए एगो कहीं ना कहीं एग्जाम्पल बानी एगो एकदम नया जौन ट्रेंडिंग में भौजी चलता नी लो अभी वायरल होता लो आ वायरल होते हुए दूसरा संगे फरहार रहुआ लगभग टारगेट बताई कि कब तक फरहार हो जाए आगे ना तो कब तक और मर्द जौन बाने रहुआ के एक्सेप्ट कर लिया तो उनकरा लगे रह जाए। देखिए मर्द साथे रहबे ना करब ना रहे ना रहे मर्द में कौन कम कमी होके चाहे ना होके हम रहबे ना करब ना रहे ना रहे। मान गई एकदम। हाँ एकदम आप अपन डिसीजन ले लेल बानी कि मर्द साथे ना रहब हम यार साथे रहब। मर्द साथे ना रहे यार साथे रहे। हाँ ये खाली और बतिया के रिपीट करी हम मर्द साथे ना रहब हम यार साथे रहब। सब कोई कहेला कि हम देवर साथे रहब भसुर साथे रहब हम देवर आ भसुर साथे कोई साथे ना रहब हम यार साथे रहे। काहे यार साथे रहे? देखी तो इतना बढ़िया बढ़िया भैया लोग आवता नहीं लोहिया लोग के देख। अरे तो जेकरा से प्यार होई ओकरे साथे रहब रे सब ओई देखी तो। प्यार हो जाए ऊ देखे दी देख के का करम जा जेकरा से हमर प्यार होई ओकरे साथे ना रहब में मर्द संगे ना रहे नहीं जेकरा मन से चाहे तो नहीं दिखा दी ना है ना हूं दिखा दी हो ना ऊ। दिखाई हाँ एक तक। अच्छा हईसन हईसन आदमी पसंद बा कि ना? नहीं हमरा देखी दिल में एक आदमी बसिए गइल बा तुमकरे साथे ना रहे में। अरे तो इस बात से का बात होला केकरा से हमरा प्यार होइल बा ओकरे साथे ना रहे में अब सब बताई के साथे हई मर्द के हई सिंदूर लगा के दूसरा से खुला चैलेंज दिया तो प्यार करे की। तो क्या करे एगो गाना बहु है ना कि अपन मेहर मरचाई लगे दूसरा के मेहर मिठाई लगे हैं तो अपन भतार मिठाई लगे आ दूसरा के भतार हमरा मिठाई लगे हमारे यार से प्यार तो फिर हमारे यार भइल बा कैसे हो गइल बा यार से प्यार हो गइल बा। ई माथा में जौन सिंदूर बा हैं कुछ माथा में जौन सिंदूर बा उ खाली नाम खाती बा कहीं ना कहीं दिल में बसल बाने यार। हाँ, माथा में बाने खाली बता माथा में सिंदूर खाली नाम खातिर बा बाकी दिल में बसल बड़े यार बसल। हाँ लड़का बच्चा ना होई नहीं अभी कैसे हो जाए यारे से होई नु। हाँ यारे के होए बतार से ना होई। भतार से ना होए।